अॻु मौजूद साथियों सिंध रीडर्स ऐं राइटर्स जे यूट्यूब चैनल ते हिकु दफ़ो ॿीहर सभिनी खे भलीकार चवां थो। अॼु असीं हिकिड़े मज़मून जो मुतालिक़ो करणु हलूं पिया, जेको मज़मून ताजमहल जी इब्तिदा ऐं ताजमहल ते हलंदड़ हालिया मुक़दमो जेको इंडिया में हली रहियो आहे उन मुतालिक़ लिखियल तहरीर आहे ऐं तहरीर अब्दुल करीम चन्नाजन जी आहे। हीउ मज़मून अंगारे जे ॾींहुं 17 मई सिंध एक्सप्रेस में शाया थियो आहे। मज़मून जो उनवान आहे ताजमहल जो मसलो। छंछर 7 मई 2022 ते इलाहाबाद हाई कोर्ट में हिकु दरख़्वास्त दाख़िल कई वई, जंहिंमें ताजमहल जी तारीख़ी हक़ीक़तुनि जी जांच करण लाइ गुज़ारिश कई वई आहे। दरख़्वास्त ते पहिरियां ई लखनऊ कोर्ट जो रजिस्ट्रार गौर कंदो ऐं बाद में ॿुधणीअ लाइ अदालत में पेश कई वेंदी। दरख़्वास्त में ताजमहल जे बंदि कयल 22 दरवाज़नि खे खोले जेको बि सच आहे उनखे ज़ाहिर करण जो चयो वियो आहे। इहे 22 दरवाज़ा हिकु इमारत में आहिनि, जंहिं इमारत जो ॿाहिरियों दरवाज़ो 1974 में पटे उनखे पकियुनि सुरनि सां बंदि कयो वियो हो। इन रीति तंहिं दौर जी कांग्रेस हुकूमत पारां बंदि कयल हिन दरवाज़े खे खोले इमारत जी जांच कराइण जो मुतालबो भारतीय जनता पार्टी पारां ज़ोर वठी रहियो आहे। मुग़ल दौर जो ही शाहकार आर्कियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया पारां महफ़ूज़ करार ॾिनल आहे। साॼी धुर जी केतिरनि ई हल्कनि माज़ीअ में बि अहिड़ा ई दावा कया आहिनि त ताजमहल असल में भॻवान शिव जो हिकु क़दीम मंदरु आहे। हिन वधंदड़ मसइले खां अॻु ताजमहल जी तारीख़ ते हल्की नज़र फेरायूं था। बाबर, हुमायूं, अकबर ऐं जहांगीर खां पोइ ईंदड़ बादशाह शाहजहान पंजो मुग़ल बादशाह हो। हू अज़ीम मुग़ल बादशाहनि मंझि शुमार थिए थो ऐं हिन जो दौर मुग़लनि जो सुनहरी दौर शुमार थिए थो। शाहजहान संदसि दौर में केतिरा ई शाहकार यादगार तमीर कराया, जिन मंझां आगरा में जुड़ायल ताजमहल सभ खां वधीक मशहूर ऐं मञता माणियल आहे। ताजमहल असल में मुख़्तलिफ़ इमारतुनि जो मेड़ आहे, जंहिंजो अच्छे संगमरमर वारो मुक़बरो सभ खां अहम जुज़ आहे। हिन पेचीदा मुक़बरे जी तामीर 1632 ईस्वी में शुरू थी ऐं मुखिया मुक़बरो 1648 में मुकमल थियो। तामीरी मरहले में हज़ारें कारीगरनि ऐं मज़दूरनि हिसो वरितो, पर तंहिं हूंदे बि मुक़बरे जूं ॿाहिरियूं इमारतूं ऐं बाग़ीचा 5 साल पोइ यानी 1653 ईस्वी में मुकमल थिया। उन दौर जे इस्लामी दुनिया में इमारतुनि जो एज़ाज़ कारीगरनि बदिरां बादशाहनि खे ॾिनो वेंदो हुयो। इहो चयो वञे थो त उत्तर भारत जे 20,000 मज़दूरनि ऐं कारीगरनि खे इमारत जी तमीर ते लॻायो वियो हो, जॾहिं त बुखारा खां संगतरा, शाम ऐं ईरान खां ख़त्तात, अंदरे भारत खां जुड़ाव कंदड़ बलोचिस्तान खां पथर कपींदड़नि समेत मुख़्तलिफ़ जायुनि तां संगमरमर ते गुल चिट ठाहींदड़ कारीगर सां गॾोगॾु ॿिया केतिरा ई तख़लीक़ी कारीगर आंदा विया हुआ, जन गॾिजी ही शाहकार तामीर कयो। हिकु ॾंद कथा इहा बि आहे त शाहजहान समूरनि मिस्त्रियुनि ऐं कारीगरनि जा हथ कपराए छॾिया हुआ त जीअं वरी हिन जहिड़ो महल जुड़ी न सघे, पर इन ॻाल्हि में का बि सदाकत नाहे। हीअ फ़क़ति अफ़सानवी ॾंद कथा आहे। शाहजहान ताजमहल ठाहींदड़ कारीगरनि ऐं मज़दूरनि जी राश लाइ हिकु वसी ताज गंज जोड़ायो हो। उहा बनावट अॼु बि मौजूदु आहे। इन रीति हथ कपड़ण वारी ॻाल्हि जी उबतड़ बादशाह पारां कारीगरनि ऐं मज़दूरनि जी संभाल लहण वारी ॻाल्हि साम्हूं अचे थी, जॾहिं त हथ कपराइण वारी ॾंद कथा ई ॻाल्हि जो को बि सबूत नाहे मिली सघियो। ताजमहल जी तारीख़ी अहमियत खे ॾिसंदे यूनेस्को पारां 1982 में उनखे वर्ल्ड हेरिटेज में दाख़िल कयो वियो। ताजमहल जे टूरिज़म मंझां भारत हर साल लखें डॉलरनि जी कमाई हासिल करे थो। ताजमहल दुनिया जे 7 अजूबनि मंझां हिकु आहे। ताजमहल प्यार जी यादगार तौरु ॼातो वञे थो। शाहजहान उनखे पंहिंजी 3 ज़ाल मुमताज़ महल जी यादगिरी तौरु जोड़ायो। शाहजहान बुरहानपुर में हिकु बग़ावत खे चितण लाइ लश्कर वठी वियो। उन मुहिम में मुमताज़ बि साणस गॾु हुई। मुमताज़ बुरहानपुर में फ़ौत थी वई। मरण खां अॻु हुन शाहजहान खे 13 ॿार ॼणे ॾिना। चवनि था त बादशाह खे राणीअ जी मौत जो एॾो त सदमो थियो जो कुझु ई महीननि अंदरि संदसि ॾाढ़ी ऐं मथे जा वार खीर जहिड़ा अछा थी विया। जॾहिं मुमताज़ महल जहिड़ी हुई त हिन शाहजहान खां 4 वाइदा वरिता हुआ। हिकु, हू ताज जोड़ाईंदो। ॿियो, हू ॿीहर शादी कंदो। टियों, संदसि ॿारनि सां रहम दिली सां पेश ईंदो। ऐं चौथों, हू हर साल मुमताज़ जे ॿारहे यानी वर्सीअ ते उन जे मुक़बरे ते ईंदो। बादशाह पहिरियां 3 वाइदा पूरा करे सघियो, पर पंहिंजे पुटु औरंगज़ेब हथां क़ैद कयो वञण सबबि आख़िरी वाइदो पूरो न करे सघियो। औरंगज़ेब पंहिंजे पीउ खे चौथों वाइदो पूरो करण जी कॾहिं बि इजाज़त न ॾिनी। जॾहिं त शाहजहान ऐं मुमताज़ जूं क़बरूं ताजमहल जे हिकु कोठड़ीअ में गॾु जोड़ियल आहिनि। हिकु सोच इहा बि आहे त ताजमहल भारती नाहे। उलह जा केतिरा ई माहिर उन ॻाल्हि ते हैरान परेशान रहिया आहिनि त भारतीय सक़ाफ़त इन जहिड़ो कमाल शाहकार कीअं जोड़े सघे थी। मुंडन वापसी कोर्ट में दाख़िल दरख़्वास्त में ताजमहल जे बंदि कयल कमरनि खे खोले हिंदू बुतनि खे जाचण जी गुज़ारिश कयल आहे।
दरख़्वास्त ॾींदड़ शख़्स रंजेश सिंह आहे, जेको अयोध्या में भारतीय जनता पार्टी BJP जो मीडिया डेस्क इंचार्ज आहे, जंहिंजो चवणु आहे त हिंदुत्व जा केतिरा ई जथा दावा कनि था त ही मुक़बिरो हिंदू भॻवान शिव सां मनसूब थियल आहे, जंहिंजो नालो तीजो महालिया ॾिनो वञे थो, जंहिंखे बाद में मुग़ल हुक्मराननि टोड़े उन हंधि ताजमहल जोड़ायो हो। उन करे बंदि कयल 22 दरवाज़नि खे खोले हिंदुमत जे बुतनि ऐं लिखतुनि जी मौजूदगी बाबति इम्कानी शक दूर कया वञनि। शाहजहान 1632 में ताजमहल जो कमु शुरू करायो ऐं 1653 में कमु मुकमल थियो। जॾहिं त हिंदुत्व जे कुझु बनावटी तारीख़दाननि अदालत में इहो नज़रियो पेश कयो आहे त हिते मौजूदु मंदिर मुग़लनि खां बि घणो अॻु क़ाइमु हो। रंजेश सिंह जे वकील रुद्रा विक्रम सिंह मूजिबि समूरनि इख़्तिलाफ़नि खे सदाईं लाइ ख़तमु करण लाइ बंदि कयल कमरनि खे खोलण में को हर्ज कोन्हे। रंजेश सिंह मूजिबि बादशाह परमारदी देवी 1212 में तीजो महालिया शिव मंदिर उन ई हंधि जोड़ायो हो जिते हाणे ताजमहल मौजूदु आहे। इहो मंदिर बाद में ॿियनि हुकुमराननि खे मुंतक़िल कयो वियो हो ऐं 1632 में शहनशाह शाहजहान उहो बादशाह जय सिंह खां फबायो ऐं उनखे पंहिंजे ज़ाल जे यादगार में तब्दील कराए छॾियो हो। दरख़्वास्त में इहो पिणु चयो वियो आहे त जीअं त ताजमहल हिकु तारीख़ी यादगार आहे ऐं उन जे तहफ़ुज़ ऐं संभाल ते करोड़ रुपया ख़र्च थी रहिया आहिनि, उन करे अवाम आॾो तारीख़ जे हिन यादगार जूं दुरुस्त तारीख़ी हक़ीक़तूं साम्हूं आणणु घुरिजनि। ॿिए पासे भारत में हुन दरख़्वास्त जी हिमायत ऐं मुख़ालफ़त में गॾु राय अची रहिया आहिनि। उन सां गॾु BJP पारां इहा राय बि अची रही आहे त कुतुब मीनार खे बि विष्णु स्तंभ जो दर्जो ॾेई हिंदूमत जे मुक़दस जाइ तौरु मञियो वञे। ॿिए पासे BJP मुख़ालिफ़ हिंदू ऐं मुस्लमान तारीख़दाननि अहिड़नि सवे मंदरनि जा सबूत साम्हूं आंदा आहिनि जेके असल में ॿुध मत ऐं जैन मत जा हुआ ऐं जिन खे बाद में हिंदू मत जे मंदरनि तौरु इस्तेमाल में आंदो वियो। उहे इहो चई रहिया आहिनि त छा कॾहिं बि BJP वारनि इन्हनि तारीख़ी मंदरनि जे असुल ॾांहुं वापसी कराइण जी ॻाल्हि कई आहे। इहो पिणु यादि रहे त बाबरी मस्जिद खे बि भॻवान राम जे ॼम वारी जाइ करार ॾेई मिसमार कयो वियो हो। नंढे कंड में मज़हब ऐं क़ौमियत खे हथियार बणाए सियासी ऐं मुआशी फ़ाइदा वठण वारी रांदि अञा बि जारी आहे। मोदी बि साॻे हिंदू मज़हबी ऐं क़ौमी नारे खे हवा ॾेई हुकुमरान बणिजण में कामयाबु थियो ऐं हू अञा ताईं उन ई तरीक़े खे इस्तेमालु करे पंहिंजी हुकूमत जारी रखणु चाहे थो। साॻिए रीति पाकिस्तान में बि मज़हबी ऐं क़ौमी बयाने खे हवा ॾेई अवाम खे जज़्बाती बणाए हुकूमत में अचण जूं अटकलूं अञा बि जारी आहिनि। आख़िर में आऊं थैंक यू चवंदुसि, शुक्रगुज़ार आहियां पंहिंजे भाउ फयाज़ जो जंहिं मुंहिंजी इलाही सारी मदद कई आहे। ऐं जेकॾहिं अवां मोटिवेशनल वीडियोज़ ऐं मोटिवेशनल टिप्स ॾिसण ऐं ॿुधणु चाहियो था त संदसि चैनल ज़रूरु विज़िट कजो। ऐं संदसि चैनल जी लिंक हिन वीडियो जी डिस्क्रिप्शन में ॾियां पियो।